सकळ कलाकार छ, जे सारू ज्यादा वेळ न लेतो होयो। कुण छ रसिकिया, से छ दकिया, एक दन जाणू छोड रे। ई घर तारो छ रे भाडेरो, सवार सेन छोड रे। ये दुनिया माई कोई सुखिया छेनी। केर घरेती काई भागतो दुःख घटो कोती, वो मनक्या हात ऊंचो कर दो, देखा छ काई? हर घरेती केरी बेटा, केरी दोस्त, केरी भाई, केरी काई भागन कतो पत्नी, केरी माँ, केरी बाप, सेज काई भागतो दकिया जे जीवनेर माई कच मनक्या। अरे से छ रे दकिया। अरे। कुण छ सुखिया, एक दन जाणू छोड रे। अरे या एक दुनिया से जगलेगे। एकी बदिरो काम करला, जगेमा नाम करला। अरे घरेला सोने फरारी लगावला मत चालेला। एकी बदिरो काम करल, जगे माई नाम कमाल। ई जो घर भाडेरो छ, ई शाश्वत छेनी, सोनेर फरारी लगाडन मत चाल। कना निकळ जाच को। सासरे लगा ये शरीर घणे नाम छ। राठोड, चव्हाण, पवार, सर, मॅडम, काई भागन कतो गुरु, भाई, पण असे से नाम छ, पण सास निकळ गी तो डेड बॉडी कचे, डेड बॉडी। चालू भजन हमारो जो मोटो भिया गुरुवर्य छ हमारो देवसिंग पांडू कारभारी भिया, आज कोरी 25-26 वर्ष हमेशा साथ दच। अन अतरा जवान छ, अतराच काई भागतो आखरी सासेला जवान रे करके धन्यवाद मानतो होयो। 100 रुपया देनो धन्यवाद। एपीएमसी उपाध्यक्ष विजय कुमार राठोड हमार मोटो भियाजी भी 100 रुपया दच। ये भजनेन काई भागतो चालू भजनेन सदा सुखी रकाडे के धन्यवाद। पिसा रुपया काम आयेनी, शरीर ओटो मरेनी रा। हमारेरो कोई पीटो कोनी, तकदीर कोई खोलेनी रा। ये तो पिसा छेनी, अत चाल रे जे पिसा। अत चाल रे, काई भागतो डॉक्टरे सारू, संसारे सारू चाल रे। पण ऊपर एक दुनिया छ, वो दुनियाम पिसा चालेनी, वो दुनिया माई तार नेकी चालच। तरसेन पाणी परायो, भूकेन भोजन खरायो, कोई दकिया पडरो जेन वटाडो, अन कोई काई भागन कतो अकला भी चाल रो छ, ओन हात पकडन लेगो, ई तार सेतीन मोटो धर्म छ। मत करे जा केती गुमाना, चार दाडेरो जीवन। अरे राजा डगर गे, बादशाह डगर गे, तोन भी दारू छोड़ा लो रा। धुडेरो पुतळा, धुडेम चलेगो, लारा नेकीन छोड़ेगो। अरे तारे घरे सारू दुनिया रो, तोन स्वर्गेन पुचायो रा। भजन बोलू रा मारे बापेरा। अरे यार सेवा भाव तू यार। मर्जी हमारी ना मर्जी तारी रा, यारे मोती हो। अरे यारे मोती हो, तू यारे गाने। जय श्री जय सिंह महाराज की, षडक्षरी सिद्धरामेश्वर महाराज की। जय सेवालाल, जय।